अइरसा रोटी ला ना मरकी म भर दिस, अउ डूमर टोरे गे रहा। उहाँ ले गिरिस तहन मूर्छित हो गिस। दादू। मैं डिस्को लड़की धर के खिसकू। रोटी म परथे त तेल ज्यादा उड़थे कहिके कहिथे, ओकर नाम से ज्यादा वो चिल्लाथे बाकी। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर ये ब्लॉग वीडियो म। और जैसे कि आप सब देखत हव कि आज होली के पहली दिन हवय, मतलब होलिका दहन आज एक दिन होथे। तो संगवारी हो, देख सकत हव कैसे कुंती ह झूल झूल के पीसत हे, ये चाउर ला पीसत हवय। और माता राम भी देखत हच, ओखली, छत्तीसगढ़ी म का कहिथे ला वो? खलबट्टा। का कहिथे दाई? खलबट्टा म चाउर ला पीसत हे जोरदार तरीका से। और कमरा के अंदर म हे भाभी, वो भी तैयार हे रोटी खाए के लिए। तो आप देख सकत हव, ये का रोटी बनने वाला हे? अइरसा। अइरसा। बहुत बढ़िया। हमर गाँव के हे ना, ये भैया आथे लंगू, ऐसे फागुन तिहार म अतके का रोटी बनाए रहा। अइरसा रोटी ला ना मरकी म भर दिस, अउ डूमर टोरे गे रहा। उहाँ ले गिरिस तहन मूर्छित हो गिस। देखे जाए ते मन खाए कौन। अब बुझा देवे लइका मन लगा। एला पीसत हव, ओकर बाद कैसे करिहा एला? एला पीस के गुड़ के पाक धरबो। काय के पाक धरिहा? गुड़ के। गुड़ के। अब पिसान ला डालबो। हाँ। तहाँ ओला फेंटबो। हाँ। तहाँ ओला अइरसा रोटी बनाबो, ओमा मूंगफली डालबो, तिली डालबो। हाँ। तहाँ खाबो। अरे वाह, देखो संगवारी हो, का का डालना हे तेला सब बतात हे माता राम हा। लिख के रखव कागज कापी म। मम्मी बनात होही ओकर दाई म, शादी म। सब झन नहीं जाने वो, सब झन जानतिस त काबर आजकल नंदा गे हे ये सब चीज हे। जोरदार तैयारी चलत हे संगवारी हो। त का का रोटी बनने वाला हे दाई? हमर घर बरा बनही। हाँ। भजिया बनही, अइरसा बनही, पूरी बनही। हाँ। अउ का? तुम सुनत हस का टूरा? माँ बहिनी मन, ऐसे का का मैसेज देना चाहत हे? देखा संगवारी हो, मोर माता राम मैसेज देना चाहत हे। बता माता राम। होलिका दहन मा, हट, ओसना मैं नहीं गोठियावां। हाँ, बता ना, बता ना। हाँ। होलिका दहन मा, होलिका अपन अपन घर से लकड़ी, अपन अपन दुआरी से पूजा करथे होलिका दहन माता के। अउ पूजा पाठ करथे, होलिका जलाथे, माँ बहिन मन पकाई नहीं, ओकर पूजा करथे। तो संगवारी हो, देखो, ये हरे दादू, मोर भतीजा, आए हवय बहुत दूर से। तो दादू, अरे, मेरा चाचा है, मेरा वीडियो बना रहा, मुझे मत त दादू, मैं डिस्को लड़की धर के खिसकू। देखे हो, कुल्लू, और कुत्ता के चाल। तो संगवारी हो, देख सकत हव, भाभी खाना बनात हवय। कुछ ही देर बाद हमन खाए बर बैठबो। का का करना चाहिए दाई? का करना चाहिए? बढ़िया हो गया, होलिका दहन करा, भक्त प्रहलाद ला होलिका दहन, होलिका माता बचाए हे। भक्ति तो थोड़े बात है। भक्त प्रहलाद ह हिरण्यकश्यप ला मारिहा कहा दिस ओकर पिताजी ह। रहा है चाची। आओ देखो, देखो। मैं तो संगवारी हो, देख सकत हव, गौरी हरे, भतीजी हरे, वो भागत हे। तो आवा संगवारी हो, जानना चाहबो कुंती करा, कुंती के हमर घर म पहली होली हे, कैसे लगत हे कुंती? अच्छा लगत हे। अरे रे, हाँसत हे गौरी भाई। वो तू का करे, प्याज ला खा ले लौकी भाई। ना लौकी भाई। प्याज ला फेंक दिस लौकी भाई हे। बाय दोस्तों, कल की तो हर संगवारी हो, जैसे कि आप देखत हो, होली के तैयारी खूब जोर शोर से हवय। और हमन अभी बनात हन अइरसा रोटी। और हमन हमन अभी बनात हन अइरसा रोटी। तो माता राम तो करत रहिस हवय, बहुत अकन काम ला करिस हवय वो हा। बाकी बाद म माता राम थोड़ा से विराम ले हवय, मैं हा फेर भिड़े हूँ, थोड़ा से करत हूँ, करे पड़थे यार, कैसे करबे? दाई के गुलाम मैं हा। करना जरूरी भाई, तोहू मन करा यार। हमन तो जैसे दाई बताइस हवय, हमन दाई कहिथन, तुमन तो कुछ भी कहत हो, अम्मा कहिथा, अम्मा भी कहत हो, मम्मी भी कहिथा आजकल तो। चलो, हो गई। मोर बड़े बहिनी ह, बड़े दीदी ह खाना बनाथे। हाँ, बोल ना, बोल ना। हमन मियाँ बीवी का कहथे, रोटी के तैयारी। अबे। नहीं ना, मैं बंद करत हूँ फिर से। लाठी कूटे। वो पढ़े लिखे नहीं है, तो इतना कन दिमाग वाले। चलो, नहीं दिखाए डाला। मोर साड़ी उठ गया, 1 मिनट बस। चल दिखाए डाला, मैं बोला था। जय जोहार बोल रहे ना, क्योंकि मैं स्टार्ट नहीं कर रही एक बार भी। जय जोहार संगवारी हो। त तुमन हा होली तिहार कैसे मनावत हा अउ का का रोटी बनावत हा, एला भी बताहा। हमर यहाँ बनावत हवन हमन हा आटा ला, मतलब चावल ला भिगा के एला पीसत हवन। ओकर बाद हमन बनाबो रोटी। अउ दीदी हा खाना बनाथे अउ अम्मा भी हा करत रही सेवा, लेकिन अम्मा भी थोड़ा से रेस्ट लेथे। अउ का कहिथे, नोनी वीडियो बनाथे। अउ देखत हवा कि मोर मिस्टर हा भी आज ओखली चलावत हे। खाना पीना तो मोहित ला हे, तो बनाए में कोई दिक्कत नहीं है। तुमन बना ले करो यार, बनाए में कोई दिक्कत की बातें नहीं है। ऐसे भी बनाबे त थोड़ा सब चीज के नॉलेज भी होथे अउ अच्छा भी लगथे। हाँ। फैमिली वाला भी मन ला, सब कोई ला। सही बात है। अब तो संगवारी हो, आज तो रोटी बनात हन, रोटी बनाए के चक्कर में आज बहुत टाइम हो गए, करीब करीब रात के 8 बजने वाला है। और जैसे कि देख सकत हमर एक कुकुर हवे, हमर बंडा। ये हमर कुकुर हवे और ये हमर कुकुर के नाम हवे बंडा। ओला प्यार से हमन सब कोई बंडा बंडा ही कहिथन, क्योंकि ओकर 8 बज के बेचारा 6 बजे आंदे मिल जात रहिस। तो वो मन सोचत हे आज मोला खाओगे, कल लेट खा के। वो सोचत हे कि उन खा पी के बैठे गए। तो संगवारी हो, कल अउ वीडियो बनाबो, कल रोटी बनाते हुए वीडियो बनाबो। तो वीडियो आप मन ला कैसे लगे थे, वीडियो आप मन ला कैसे लगी, कमेंट करके जरूर बताहा। कौन कौन रोटी बनाए है, काखर काखर घर में इसने रोटी बनाथे, कमेंट करके बताहा। तो संगवारी हो, आज तो रोटी बनात हन, रोटी बनाए के चक्कर में आज बहुत टाइम हो गए, करीब करीब रात के 8 बजने वाला है। और जैसे कि देख सकत हमर एक कुकुर हवे, हमर बंडा। ये हमर कुकुर हवे और ये हमर कुकुर के नाम हवे बंडा। ओला प्यार से हमन सब कोई बंडा बंडा ही कहिथन। संगवारी हो, कल अउ वीडियो बनाबो, कल रोटी बनाते हुए वीडियो बनाबो। तो वीडियो आप मन ला कैसे लगे थे, वीडियो आप मन ला कैसे लगी, कमेंट करके जरूर बताहा। कौन कौन रोटी बनाए है, काखर काखर घर में इसने रोटी बनाथे, कमेंट करके बताहा। देखत हव, बनत हे अइरसा रोटी। माता राम एकर नाम से अउ चिल्लाथे संगवारी हो, कहिथे कि बाबू पीला मन के जब छइहां ह साग रोटी में परथे, त तेल ज्यादा उड़थे कहिके कहिथे, ओकर नाम से ज्यादा वो चिल्लाथे। बाकी